हां और बस मानक कोई के फुहर नहीं खे बोले लेकिन मानव थोड़ी ना निमन के ब्याह से ना होई रहुआ अब तनी बबुआ आबो ए बाबू होई तो टाइम देखाओ त रे दादा तू जगे करता कहीं इतना नु लगे हिट हुआ आई हां ए गांव के बाबू लड़का हनुमान जी से कैसे कहता है आज सबसे बलवान जी आज सबसे बलवान जी अरे बाबा हनुमान रउआ बबुआ स्वर्गीय गायत्री बाबा कैसे गावत रहे कैसे अरे तो सबसे बलवान जी अरे बाबा हनुमान संदेश बढ़ा दी सबसे बलवान जी बाबा ये मलिंगा के बॉलिंग सबसे बलवान जी सबसे बलवान जी अरे बाबा रह जा परमादरणीय हमारा ना होला राम प्रताप मास्टर साहब सैकड़ों रुपया का पुरस्कार जे एह बालक के बड़ी मान सम्मान बबुआ आदर्श सिंह अहिरौली बघेल के माध्यम से सैकड़ों रुपया का पुरस्कार आई माता रानी से गुजारिश से दिन रात चौगुना होके सबसे बलवान जी बाप हो सबसे बलवान जी बाप हो होय तो बुझा तर सकी गीती फोड़ा था सटुल होय महाराज आई हमरा बाबा के छोट नाती हजारों रुपया के पुरस्कार पूरे मंडली के रुपया के पुरस्कार आई हां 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 ए बार तो देखो तनी कि देहारी रवा सब के नहीं मिली तो काम चल जाई हमार कलाकार इतना ईमानदार होवे ना बबुआ एगो 10 टकिया अगर भुइया गिरिया छू नहीं खल सके भले तनी 100-200 के होखे त तनी दाबली है कोनो दिक्कत नहीं बबुआ हमार लड़का कैसे कहत कैसे बचपन दलील गइले सूरज महाराज आई हमारा परमादरणीय राहुल बाबू अपना बाबा के ई भजन कीर्तन पर बहुत रुपया के पुरस्कार देहनी माता रानी से गुजारिश से दिन रात चौगुना होके बचपन दलील गो सूरज महाराज के
रामोड़ दाना आई हमरा परमादरणीय अमित भैया के भगिना अब भगिना के तो पैसा ना लेवे के चाहिए लेकिन जाए दी रात में बाबे तो ले लेता नहीं तो से कोनो बात नहीं के भगिना ब्राह्मण ब्राह्मण हो अरे तो कलवो के काल ए हनुमान जी नथी के बाद आई हमरा फेरा करस बबुआ पूरा रुपया के मंडली के बारिश कइनी माता रानी से गुजारिश से रात चौगुना होके कोलबो के काल जी कोलबो के काल जी अब बाबा हो सबसे बाला महान जी बाबा हो बाबा हो अब शेख तिवारी मेहनत से गावेला ये भगवान की ना के देखिए बेटा गणेश क्या के कह दिया कि चाचा याजू आई रहले है ना भगलो अब कभी चौगुन के भाव लागता कि चौगुन गावल जाला तो कैसे गावल जाला अरे बाबा हनुमान रउआ तनी चौगुन बजे हम अरे तो सबसे बाला हमने के सिवान छपरा के भाव लागेला अमित भैया रुपया के बारिश कहीं नहीं ई कुली भाव हो ई ना हो सपना होई ए बेटा गले ई नहीं होला कहतो मत होई हमरा सामने छपरा सिवान के भाव कैसे लागेला तो कहलो 12 बुमरा के मुआ दे बुझी बुमरा के यार कर ई कहां गइले बड़े कहां हैं कहलबो के काल जी कहलबो के काल जी बाबा होन चला बबुआ अरे तो सबसे बाला से बाला ब्रह्मस्वरूप हनुमान जी महाराज की अब तने हम मंडल के दिया जाओ जकरा भी भगवान जय राम सिया बोलो